हमर पूरा छत्तीसगढ़ के दर्शक ला मैं डंडा सरन पैलगी करत हंव, अतका मया दुलार दे बर, हमन ला देखे बर आए हे आज बरसत पानी म। मैं बहुत बहुत आभारी हंव मोर दर्शक, देवतुल्य दर्शक मन के। गोलू, गोलू, अरे! हमर जीतू दुलारवा सायली के पिक्चर रिलीज हो गे। फाइनली, फाइनली हम दोनों भाई के जोड़ी में हमर पिक्चर लॉन्च हो गे। अउ आप सबो झन ला धन्यवाद करना चाहत हन, अतना बरसत पानी में भीगत भीगत हमन मन के साथ में खड़े हो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जीतू के दुल्हनिया लग चुके हे लगभग सिनेमा घर म भैया हो छत्तीसगढ़ के। और ये तरफ भी पार्किंग क्षेत्र है, जहाँ पे आप मन ला अउ देखे बर मिली। तो लगभग अभी पिक्चर चलत हे अंदर में, अउ हमू मन पहुँचे हन श्याम टाकीज रायपुर। लकर धकर आप मन ला दिखाए बर जीतू के दुल्हनिया। हाँ, कैसे हो आप मन? अच्छा है। पढ़ाई लिखाई अच्छा होथे? मन नहीं आए का? हाँ, है ना, हीरो हीरोइन मन मिलहू का? कहाँ है? अंदर में हवे, मिलहू का हीरो हीरोइन? स्कूल ला छोड़ के पिक्चर देखे चलत हे भैया हो जीतू के दुल्हनिया। तो जीतू शालिनी पहली पिक्चर लेके आए, पहला फिल्म जेकर नाम है जीतू की दुल्हनिया। जी, तो जीतू के दुल्हनिया ला आप मन देख डारे हो? हाँ। अच्छा, आप मन के पहचान बताओ, का लगथव आप मन शालिनी के? मैं शालिनी की मम्मी। मैं मासी हूँ शालिनी की। मैं भी मासी हूँ। नानी। नानी। अच्छा, तो पूरा परिवार कहाँ से आओ आप मन देखे बर? अब मोर तो घर रायपुर में है, हाँ। भखारा में, पचपेड़ी में। जी। और अभी ना मैं भखारा से आई हूँ। मैं खैरागढ़ से आई हूँ, खैरागढ़ से। अच्छा, पानी यहाँ तो रही रही के गिरत हे। ओहो, ये दे, देखला, कैसे करत हस वो? गाना कौन सा अच्छा लगिस आप मन ला? अब एमे तो पिक्चर में सब गाना अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस हे, पिक्चर भी बहुत अच्छा लगिस हे। और यही ना मैं सबसे बोलना चाहत हूँ कि मोर बेटी के, मोर बेटा जीतू शालिनी के पिक्चर एकदम सुपर डुपर बनाए, मया दुलार दे। ताकि आगे चल के मोर बेटी और बेटा दोनों झन अउ फिर से अच्छा पिक्चर बनाए। जैसे एल्बम मन ला सपोर्ट करथे सब गाना पिक्चर, वैसे ना पहली पिक्चर है, सब लोगन मन एकर मांग करे रहिसे, जीतू और शालिनी पिक्चर आए करके, तो पिक्चर बना है। तो मैं यही कहत हूँ सबसे धन्यवाद देत हूँ दिल से कि बहुत भीड़ है, मोर बेटी पिक्चर अच्छा खूब चले, मोर बेटी तो मोर फिल्मी दामाद दोनों पिक्चर खूब चले, ऐसे मया दुलार दे, आगे चल के और पिक्चर करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिल्कुल नया जोड़ी है तो बिल्कुल सपोर्ट कराओ, देखो जितना हो सके उतना पूरा मूवी ला बगराओ और देखो, सपोर्ट करो। आगे आशीष के बताइए। पारिवारिक फिल्म हरे, बहुत ही अच्छा लगी दोनों के केमिस्ट्री, स्टोरी भी बहुत अच्छा हवे, एकदम पारिवारिक फिल्म हरे। भैया बताओ जी, कैसे है जीतू की दुल्हनिया की जोड़ी? ये पिक्चर उल्टा है, उल्टा है। लड़का मन बचाथे, एमे लड़की मन बचाथे। अरे क्या बात है, कैसे है दीदी? तड़फड़ जबरदस्त मूवी है। आओ देखो शालिनी दीदी के फाइटिंग और बुलेट चलात हुए। क्या बात है। चलो सर, जीतू की जोड़ी कैसे? बहुत बढ़िया है। एमा तो लड़का ल बचाना चाहिए, लड़की कैसे बचाथे? अब कहानी है, मजा तो आही। मजा इस कहानी है। हाँ, बहुत मजा। 100 में कै नंबर दूँ आप मन? 100 में कम से कम 90% तो दूँ भाई। अच्छा, कोई त्रुटि जीतू और शालिनी की जोड़ी लेके? एक्टिंग बहुत अच्छा है, जोड़ी भी बहुत अच्छा है। कोई कमी नजर आई? अब कमी फिलहाल तो नहीं है। अच्छा। काबर कि ना, जे हिसाब से कॉमेडी भी रखना है और बोल सकता ना, मतलब कॉमिक टाइमिंग, फाइटिंग है, बहुत जगह अच्छी जगह है। अच्छा, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला का बोलना चाहो सर फिल्म ला लेके? बहुत बहुत बधाई है। ये बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत बढ़िया पारिवारिक पिक्चर है। मतलब बहुत अच्छा मैसेज दे है कि पूरे एक परिवार में बेटा बहू ला कैसे देखना चाहिए। जैसे जीतू भैया हमर लास्ट में अपन ससुर बर गोली खा लेथे। अच्छा। मतलब एक दामाद भी अपन ससुर बर एकदम बलिदान कुर्बानी दे है, ओकर बर जान बचाए बर अपन जान ला न्यौछावर कर देथे।